नैहर का तन चल गल गोबर तो बटरा के पूरा साथ हो गल मर्द के तो हाथ रहल है ना कि चलो मौगी नैहर गलिए तो कम से कम गोबरा तो पाथ दही लेकिन ना जौन करब तौन कुल हम ही करब काहे ना 1 महीना खातिर चल जाई लेकिन कुल जीमा हमरे रही कि छोड़ी गवने हरि में हरिया छोड़ी गवने हरि में हरिया पिया भइले गोलारी के हो फूल छोड़ी गवन का हैं दिन भर खाली गमे गने गल लोकता हैं और जीमा कोनो काम बाकी ना बतावा ना त गाड़ी कैसे मर ले रे तू मरनी ना अरे तो और मार देही मरनी है ना तोरा पे होखा कि मरली ह हैं त बोल्टी त गाड़ी कपार पे फेंकतले फेंकी ना तू बैठ के भर चिपा खाली बैठ के ठूसल कर हम करते मरी ना हो हैं नैहर का चल गए रहनी हां गोबर तो साथ लग गई रहल लेकिन भगवान हाथ नहीं खन देले हाथ बसाए लगे के करे तो हमारो हाथ बसाए मर्द का काम गोबर कढ़ावल अच्छा मेरा रो काम तो मर्द के काम है जाके हां फलाना भौज मरले के अपन भैंस गौरू के खिया पिया के गोबर पाछ के ठीक कइले रहली आ तू आके चरचरा चली मेरा के काम ह कि जाके सियोन में घास गड़ के ले छाटी मारल है ना ए देख हम तेरा के बताओ तनी आदमी के काम मर्द काम के बारिश से कमा के लिए के मेहरारू के खियावल जब कहने के बहरिया जाता तनी बहरिया कमाए तो ओहो में जांगर में घून लागल बा ओ खती जांगर में घून लागल बा हो ओ खती भगवान जांगर ने तेरा बाप लिया के देता कमा के तेरे पेट भरत है तो करे जा मार देना तो टूट जी करे जा छतिया के तू मेहरारू हमर है ना तब कहते त बन कि जोन ना हो कि तौन हो गुरई तब ले तो कर ना कर हुए त हम चाहता नहीं तो जौन मन कर तमन कर ते भाई लिया के देता ना खाना जंग खर्ची हम तो गुजरे ना हो कि तमन भाई बाप ना रहता सता जन तुम्हारा कमा के खिया देता ना तो मालूम देही अभी भी मालूम देता हां तार बाबी भाई लिया के खर्ची पहुंचाता ना बुढ़िया का बुढ़िया हां पहुंचावत नहीं खान हो चल मत पहुंचावत हैं नहीं पहुंचावत में किस्मत फूट गइल हमार का जाने कौना भोथराई कलम से भगवान हमारे कोर में किस्मत फूट गइल रे ई मेरा से लात खाता नहीं खूब पातर हमारे कर में भगवान लिख देले रहलन हमर माई को के बोल के मार पतो के मरिया मत लेकिन यही से मजबूर बनी हमर ससुर कह गयो ना कि पतो हो कर के 4 लात सुबेरे 4 रात शाम के मरी हो ठीक ना लाते के तू देता बटले वाला बात के देता नहीं ख बात के देता नहीं खा काम के ना काज के दुश्मन अनाज के तौने इनकर हाल बाटे ने कोनो काम बाटे ना कोनो धंधा बाटे आ खाली दिन भर भर चिपा ठूस के खाली पलरा रह ना देतल ठूसे के ना तार बाबू लिया के तोरी बहिनी हम कहत ढेर न मत तू मारा न तनी मार तो देखत तोर पिठिया खाली बचन बोध बनी हम बचन बोध बने तो तार लात चलल हम भुलवा देती लात चलावल जना तू काम के बाला ना कि 4 बेर लात खतबो तार पेट ना भरी जा तनी काम पर जा मर